राजा तनी बदल इरादा, माई के शरण में एक बार आजा। सुनो ये राजा तनी बदल इरादा, माई के शरण में एक बार आजा। भरती है मैया गोदिया ओह पकी के बेरा में बन जाई पापा हम माई बन जाई बोलई का खेलई हत तोरा में। बन जाई पापा हम माई बन जाई बोलई का खेलई हत तोरा में। रहल की चुनरिया सोइया लई हो जोड़े जोड़े, माई के अचरवा है अपना मुड़िया पे ओढ़े। लल की चुनरिया सैया लई हो जोड़े जोड़े, माई के अचरवा अपना मुड़िया पोड़े। सुनर फलवा सैया भरी लह तू बोरा में। बनी जाई पापा हम माही बनी जाई बोलई का खेलई हत बोरा में। बनी जाई पापा हम माई बनी जाई बोलई का खेलई हत बोरा में। राइटर दुर्गेश अयुबारा जो लगा रे एटीएम मन माई के भजन सुना रे राइटर दुर्गेश अयुबारा जो लगा रे एटीएम मन माई के भजन सुना रे। कटी जाई दुखवा सैया सब थोड़ा थोड़ा में। बनी जाई पापा हम माही बनी जाई बोलई का खेलई हत तोरा में। बनी जाई पापा हम माई बनी जाई बोलई का खेलई हत तोरा में। सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो बरवा महादेवा।